अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स ऑफ क्लास 8th माया तव्हांजो टीचर मुश्ताक अहमद एट बेरिया फाउंडेशन कॉलेज नौशहर फिरोज सब्जेक्ट टीचर सिंधी एमटी। डियर स्टूडेंट्स अॼु जो असांजो जेको टॉपिक आहे उहो ईंदड़ एग्ज़ामिनेशन्स जे हवाले सां आहे। त जेको ईंदड़ तव्हांजा एग्ज़ामिनेशन्स हूंदा त उन में तव्हांजो सिलेबस सबक नंबर 6, सबक नंबर 7, सबक नंबर 8, सबक नंबर 9, सबक नंबर 10, सबक 11, उन खां बाद में ग्रामर, दरख़्वास्तूं ऐं मज़मून ऐं उन सां गॾु तव्हांजा बुक पेजिस आहिनि 18, 19, 23, 27, 31, 36, 37, 41 ऐं 42। त डियर स्टूडेंट्स जेके मां तव्हांखे टॉपिक ॿुधाया या लेसन्स ॿुधाया ऐं लेसन्स सां गॾोगॾु जेको मां तव्हांखे ग्रामर जो कमु करायो आहे ऐं प्लस में तव्हांजा जेके बुक पेजिस आहिनि इहे तव्हांखे सिलेबस में ॾिनल हूंदा। त अॼु जो जेको असांजो टॉपिक आहे उहो इहो आहे त अॼु असां रिविजन शुरू कंदासीं। जेके मां तव्हांखे सबक ॿुधाया आहिनि, जेको मां तव्हांखे सिलेबस ॾिनो आहे इहो सिलेबस असांजो कंप्लीट थी चुको आहे। तंहिंखां बाद में अॼु जो असांजो जेको सिखण जो तरीक़ेकार हूंदो उहो रिविजन बेस ते आहे। त रिविजन बेस में तव्हांखे इहो आहे जेके बि मां तव्हांखे लेसन्स कंप्लीट कराया आहिनि उन्हनि मां ई तव्हांजो सिलेबस आहे। त अॼु जो तव्हांजो जेको रिविजन जो टॉपिक हूंदो उहो तव्हां सबक नंबर 6 अब्दुल सत्तार ईदीअ जी रीडिंग कंदो। उन खां बाद में तव्हां पंहिंजी फेयर कापी खणी जेके तव्हांखे सवाल फेयर कराया विया आहिनि उन्हनि जा जवाब यादि कंदो ऐं उन सां गॾोगॾु तव्हां इन ई सबक जूं जेके एक्टिविटीज़ आहिनि बुक पेजिस ते उहे तव्हां हल कंदो ऐं पंहिंजे ज़हन में यादि करे रखंदो। त जीअं तव्हां जीअं ई एनुअल एग्ज़ामिनेशन्स थियनि त तव्हां आसानी सां पंहिंजो पेपर हल करे सघो। त डियर स्टूडेंट्स अॼु जो असांजो जेको लेक्चर आहे उहो सबक नंबर 6 अब्दुल सत्तार ईदीअ जो जे हवाले सां आहे। त उन में जेके सवाल तव्हांखे फेयर कराया विया आहिनि उहे तव्हां पंहिंजी फेयर कापी तां यादि कंदो ऐं उन सां गॾोगॾु इन ई सबक जा जेके एक्टिविटी पेजिस आहिनि अब्दुल सत्तार ईदीअ जा उहे बि तव्हां उन जूं जेके एक्टिविटीज़ आहिनि उहे यादि कंदो। ईंदड़ लेक्चर ताईं ॾींदा इजाज़त। अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स, अल्लाह हाफ़िज़।